संगवारी हो, मोर पार्सल आने वाला है आज। मोला एक पार्सल आ गया, आ गया। हाँ, आ गए तो कब से इंतजार कर आज स्पेशल। राम राम संगी हो, जय जोहार। का पूर्णिमा, का बनात हस? राम राम संगवारी हो, जय जोहार। आज भी बनात हूँ मैं रोटी के नाश्ता और मैं बनात हूँ टमाटर। रोटी के नाश्ता तो रोटी दिखत नहीं है जी। अच्छा, रोटी बारीक काट डरे। हाँ, हाँ जी। और बना हाँ सब्जी में भाटा टमाटर चटनी बनावे लगत है। और बर्रे भाजी। हाँ, बर्रे भाजी कहाँ है जी? वो जो उबाल के रखा हुआ। अच्छा, ये रखा है मेरा। पता नहीं नमक डला है कि नहीं। पान के तो चमकत है जी एकदम। हाँ। हाँ। अच्छा, तो गिफ्ट दिए है ना, तो चमकबे करी। वाह। ए, कान के तो इतना साल हो गए, 4 साल हो गए ना, लइका मन नहीं हो गए सही, हो, हो। कोरोना समय क्लियर है ना, काय जी? हाँ, हाँ। एमा का है, बाद में खोल के दिखाबन संगवारी हो। अरे यार, सोनमती नहीं आथे यार। सोनमती? हाँ। ये कौन? सोनमती कौन जी? सोनमती। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करथों आप मन के नवा सीजी ब्लॉग में संगवारी हो। अउ ये साग भाजी जो आप मन देखत हा संगवारी हो, एहर हमर मन के प्लाट के। हर 2 दिन में हमन प्लाट से साग भाजी मंगवा लेथन संगी हो, ताजा ताजा। त ये हरे बर्रे भाजी, पालक भाजी और धनिया अउ संगवारी हो सेमी, जेला मैं सुधारे बर बैठे रहे हूँ संगवारी हो। मतलब इतना अच्छा लगथे ना संगवारी हो, सब्जी ह ताजा ताजा आथे, बहुत मिठाथे घलक, बहुत ज़्यादा ताजा सब्जी रहिथे त। अउ संगवारी हो, मैं एखर खातिर वॉइस ओवर करत हो, काहे के संगवारी हो, अभी पीछे बहुत ज़्यादा हल्ला चलत रिहिस, गाना चलत रिहिस ना, त कॉपीराइट मिल जथे, तेखर खातिर वॉइस ओवर करे ल पड़त हे संगवारी हो। अउ संगवारी हो, चैनल म आप मन नया होहू त चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेवा। वीडियो अच्छा लगत होही संगी हो त ये ब्लॉग वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा और बने रहिहा संगवारी हो आप मन ब्लॉग म। आज आने वाला है मोर पार्सल, जेखर लिए मैं बहुत देर से इंतजार करत रहूँ संगी हो। आप मन ला दिखाहूँ कि अब मैं का का मंगवाए हूँ नायका से अपन बर। आप मन बने रहिहो संगवारी हो ब्लॉग म। अउ संगवारी हो, बहुत दिन के बाद मैं खात हूँ मोमोज, काहे कि संगवारी हो, मोर पेट कुछ ज़्यादा ही निकल गए, तभी मैं मैदा कम कर दिए रहूँ, कम का पूरा बंद कर दिए रहूँ। लेकिन आज बहुत इच्छा होत हे संगवारी हो मोमोज खाए के, तो मैं खाए हूँ आज मोमोज। तो अब संगवारी हो, बारी है हमर पार्सल ला खोले के। आज के हमर ब्लॉग के जो मेन वीडियो है वो है पार्सल। चला संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ मैं, पीछे लाइटिंग कम आथे। तो चला संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ कि मैं पार्सल में मंगवाए का हूँ। सोचा संगवारी हो, पार्सल ला आप मन के सामने अनबॉक्सिंग करे बर मैं हा कितना घंटे इंतजार करे हूँ जी? ए हा अगर से तोर 3 बजे। हाँ, वो अभी कितना टाइम होथे? अभी होथे, रुक जा 1 सेकंड, अभी टाइम दिखा देता हूँ। शायद 8। रुक, बतात हूँ ना। अभी होथे संगवारी हो 8:35। हाँ, इतना टाइम तक इंतजार करे हो संगवारी हो, मैं कब्बो अपन पार्सल ला खोले के इतना इंतजार नहीं करत हूँ। हाँ, डालो पूरा, एकदम सबर नहीं है वैसा फाड़े हो, देख ना। कोई दिक्कत नहीं है, तोरेच पार्सल है। हाँ, बैठ बेटा, सीधा से बैठ, दिखाती हूँ। ये नेल पेंट, लिपस्टिक। ये हरे संगी हो, लिखा है वाटर टिंट। ये हरे टिंट, टिंट मतलब गाल में लगाए के और लिप में भी लगा सकत है शायद तक, यही एखर मतलब होथे टिंट के। तो देखन संगी हो कैसना है, काहे कि संगी हो मोर पास जितना लिपस्टिक है ना, वो सब मोर शादी के समय के, जैसे कुछ कुछ और बीच में मंगाए हूँ, लेकिन सब हो चुके हैं खराब। एखर कारण मैं ये ट्राई करत हूँ ब्लश के लिए। हाँ जी। अच्छा दिखत ना? लाल लाल। ठीक दिखत जी। ओठ में लगा के देखत हूँ संगवारी हो। तो कुचरा लगे, नहीं समझ आत, पूरा लगा न तब तो समझ आए। नहीं, आने लिपस्टिक मतलब ट्राई करबो संगवारी हो। ठीक है, ठीक है, बढ़िया। पिंक वैसे गाल के लिए तो अच्छा रही। गाल मन बढ़िया दिखत है जी। और सेकंड ये भी पिंक, सेकंड वही। और ये जो ये फाउंडेशन। नहीं संगवारी हो, ना मैं जो सामान लिया ना नायका से, तो ये पाउच मोला गिफ्ट मिले नायका से संगवारी हो, एला मैं परचेस नहीं करे हूँ, ये मोला गिफ्ट मिले नायका से। आप मन ला खोल के दिखाता हूँ गिफ्ट। और ये पहली बार नो हे संगवारी हो, जब मोला सामान खरीदे में कुछ फ्री गिफ्ट मिले। मैं जब भी नायका शॉपिंग करता हूँ ना, मोला कुछ ना कुछ सामान एक ठो गिफ्ट मिलबे ही करथे, चाहे वो बाल के हेयर मास्क हो छोटे से या फेस वॉश हो। तो मैं शायद ना नायका के लिपस्टिक खरीदे हूँ, तो मैं मोला गिफ्ट मिले संगवारी हो। खोल के देख, कुछ है थोड़ी अंदर में। नहीं। अच्छा है, कुछ भी सामान रख सकते हैं। एकदम छोटू से हार से, मोर कलर भी कितना पसंद के ना, मोर फेवरेट पिंक कलर। पिंक तो खैर 90% महिला मन के पसंद है जी। सबसे अच्छा चीज यही है, पता है, हजारों के सामान खरीद लो और 100-200 की चीज गिफ्ट मिल जाती है ना संगवारी हो, इतना खुशी लगती है। जो हजारों का है ओकर खुशी नहीं है, जो 100-200 के सामान फ्री मिल जाए ओकर ज्यादा खुशी लगती है। मतलब अपन 2-3 हजार वेस्ट करके सब सामान खरीदन तो ओकर दुख नहीं है। ये सब टिंट ही टिंट ले डारे हो का? ये भी वाटर टिंट है। ये भाई, ये मोरे पार्सल है ना? हैं? पूर्णिमा कौशिक लिखा है भाई, नाम लिखा है रिश्ता मन ले यहाँ देख के। एकर सामने में तो लिखा है पूर्णिमा कौशिक, देख डब्बा ला। हाँ। मैं इतना सारा टिंट तो नहीं मंगवाए। अउ देख, अउ का का, एक आध ठा गिफ्ट मिले होही। लिपस्टिक मंगवा रही हूँ जबकि। छी, छोड़, छोड़। ये दे, आदि अपने में लगा दे इसका। ये लड़की ना, हाथ नहीं लगाना उनको। हाँ, ये देखा संगवारी हो, लिपस्टिक। मैं हमेशा बोलता हूँ संगवारी हो कि अपन लिप, अपन स्किन में भले कम चीज यूज करा, लेकिन अच्छा चीज यूज करा। और तो बोलते लिपस्टिक के मामले में कि 6 महीना के बाद लिपस्टिक बेकार हो जाती, तो 6 महीना के बाद लिपस्टिक यूज नहीं करना चाहिए। तो ये हरे देखा नायका के मैट लक्स लिपस्टिक एक है और एक है, ये दोनों खरीदो ना तो ये गिफ्ट मिलिस हे, है ना। और ये हरे का चीज की, फेसेस कनाडा के हरे कॉम्फी मैट लिप कलर। ये क्या है? ये पे लिपस्टिक है संगवारी हो, खोल के आप मन ला दिखात हूँ मैं। आउच। कितना अच्छा कलर मंगाया है, देख। रेड। रेड नहीं, ये कौन सा रेड है पता है? थोड़ा ऑरेंजी टाइप के रेड आते ना, वो रेड है ये, देख। रेड। और ये इतना इनकर अच्छा पैकेजिंग करके दिए रहिथे ना। ये हेलबे त मजेच आ जाथे संगी हो। मियाउस कुछ ऐसी कलर है लिपस्टिक के नाम, और कितना अच्छा पैकेजिंग दिए ना। लिपस्टिक इतनी सी और पैकेजिंग के ये पैसा। कैसे लगी जी है? इतना अच्छा पैकेजिंग में है मैं। ये और ये दोनों सेम पैकेजिंग में। कलर देखते हैं। अरे, ये तो एक जैसे कलर आ गए, थोड़ा सा बस। नहीं, चेंज है, थोड़ा कम गाढ़ा, फीका। हाँ, ये थोड़ा ज्यादा लाल है ना? ये शादी ब्याह के मौसम भी तो आथे ना। एक ठो और लिपस्टिक है, वो ट्राई करें देना। खुल जा। बेटी नहीं छू, आद्या बेटी नहीं छू, आद्या बेटी नहीं छू बेटी। मत ना आद्या। गिर जाएगा बेटी, फट जाएगा रे, मत छू रे आद्या बेटा। ये तो और भी गजब क्या है। रख लो, रख लो आद्या से यार। मत आद्या। ये टीवी देख बेटी, तू टीवी देख तो जा तो। ये लिक्विड वाले संगवारी हो। हाँ, ये लगिस हे भाई, जबरदस्त लिपस्टिक टाइप। अब दिखत हे क्यूट। पूरा लगे के बाद। ये एकदम और दांत तक लाल हो गए जी। वो टिंट के कारण लगत हे, है ना? ये लिक्विड है संगी हो, और ये मैट क्रीमी वाले में, तो इनका पैकेजिंग तो बहुत ज़बरदस्त है। और मोर ख्याल से ये दोनों ज़्यादा ही महंगा वाले नायका के, ये थोड़े से सस्ता वाले। और ये सब नायका के ही, एखर कारण मोला ये गिफ्ट मिले संगवारी हो, लिपस्टिक मन ला रखे बर ये छोटे से पाउच में। तो संगवारी हो, ये मोर पार्सल जो मैं मंगवाए रहे हूँ, तो ये रहिस मोर छोटे से शॉपिंग संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे बताहा, और अगर चैनल में नया है तो चैनल ला सब्सक्राइब करहा, वीडियो का लाइक और शेयर करहा संगवारी हो अपन अपन भाई बहनी के साथ, भाई के साथ नहीं, सॉरी, बहनी, भाभी, दीदी मन के साथ एला शेयर करहा अपन संगवारी मन के साथ, ताकि आप मन भी नायका पिंक, नायका सेल चलत हे का संगी हो, तेमा से मैं ये सब का खरीदे हूँ, त मोला 2500 पड़े हे। भाई मन के साथ भी शेयर कर सकत ह संगवारी हो, काहे कि अभी त्योहार चलत हे 7 से लेके 14 तक, ओहू मन चाहे त गिफ्ट दे सकत हे। अपन गर्लफ्रेंड मन ला, अपन वाइफ मन का। हाँ। तो हाँ संगी हो, वैसे अगर कोई मोर मेल सब्सक्राइबर होही तो वो भी खरीद के अपन गर्लफ्रेंड ला अभी फरवरी में गिफ्ट दे सकत हे सबके। काहे कि लड़की मन ला तो मेकअप बहुत ही पसंद होथे। आज के व्लॉग ला यहीं पर एंड करथन। आज के व्लॉग छोटे बने हैं लेकिन अच्छा है, और आशा करता हूँ कि आप मन ला मोर ये मेकअप के शॉपिंग अच्छा लगिस होही। तो वीडियो का लाइक शेयर करा, चैनल में नया हा तो चैनल ला सब्सक्राइब करा, जल्दी जल्दी सब्सक्राइब करा संगवारी हो। और मिलथन अगले व्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।